सर्वां स्थूलं दन्तघातविदुरिदं सर्वसिद्धिदाता प्रसन्नवदनं सुन्दरं ओं गां गणेशाय नमः। इदं धन्योऽधिष्ठात्री देवी महालक्ष्मी देव्यै नमः। नमो वेदवेदी समापाते नमो देवीते विष्णवे नमः। परितोहगिरि ओं काण्डात् काण्डात् परिहन्ति एवान दुर्वेन पतन सहस्रेण शतेन च ओं एते गन्धपुष्पे एते गन्धपुष्पे ओं ह्रीं महालक्ष्मी देव्यै नमः। एते गन्धपुष्पे ओं ह्रीं लक्ष्मीनारायण नमः। इदं सचन्दन गन्धपुष्पं ओं ह्रीं महालक्ष्मी देव्यै नमः। इदं सचन्दन गन्धपुष्पं ओं ह्रीं लक्ष्मीनारायण नमः। इते गन्धपुष्पं ह्रीं लक्ष्मीनारायण नमः। ओं तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरय देवी व चक्षुराततं विष्णवे नमः। या गच्छ यः तिष्ठ या तिष्ठ यः तिष्ठ यः तिष्ठ यः तिष्ठ यः सन्निधेहि अत्ताधिष्ठानं कुरु मम पूजां गृहेण। ओं विष्णवे नमः। नाना पुष्पपूजितं देवीते विष्णवे नमः। ओं ह्रीं लक्ष्मीनारायण नमः। इदं सम्प्रदाय नैवेद्यं ओं देवीते सम्प्रदाय नैवेद्यं ओं देवीते विष्णवे नमः। इदं सम्प्रदाय नैवेद्यं ओं देवीते विष्णवे नमः। इदं सम्प्रदाय नैवेद्यं ओं देवीते लक्ष्मीनारायण नमः। नमः पाशाक्ष मल्लिका भोज सिन्निभिज्ज सम्भवे पद्मासनं स्थानं ध्यायश्च श्रियं त्रैलोक्यमातरं गौरवर्णा स्वरूपाञ्च नानालङ्कारभूषितां व्याघ्रकरं दारं दक्षिणेन दु। ओं ह्रीं महालक्ष्मी देव्यै नमः। नमो कर्तव्येशीनं पुण्यहां भवन्तो भवन्तु ओं पुण्यहां ओं पुण्यहां ओं पुण्यहां ओं कर्तव्येशीनं पुण्यहां भवन्तो भवन्तु भवन्तो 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 ओं हृद्यताम् ओं हृद्यताम् ओं हृद्यताम्। इदं सायुधवाहनाय ओं लक्ष्मीनारायण पूजा कर्महं करिष्यामि। ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं स्वस्ति न पूषा विश्ववेद स्वस्ति न पूषा विश्वदेव ओं नास्ताक्षो अरिष्ठनेमे स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं देवीते विष्णवे नमः। ह्रीं श्रीं देवी वत्साः ओं देवीते विष्णवे नमः। ओं ह्रीं श्रीं देवी वामे वामे गुरुभ्यो नमः। दक्षिणे गणेशाय नमः। देवन्ताय नमः। पश्चाते क्षेत्रपालाय नमः। मध्ये सायुधवाहनाय ओं ह्रीं लक्ष्मीनारायण नमः। ओं विष्णवे नमः। ह्रीं श्रीं देविकायै नमः। वामे तस्यां गन्धाधिपये भो नमः। एते गन्धपुष्पे ओं देवीते विष्णवे नमः। ओं तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरय देवी व चक्षुराततं विष्णवे नमः। ह्रीं श्रीं देविकायै नमः। वामे तस्यां गन्धाधिपये देवाय ओं विष्णवे नमः। विष्णु तस्सोद्ध पौष मासे शुक्लपक्षे भास्करे दशम बैंक तीर्थ सावर्ण गोत्र से रामकुमार गांगुली देव शर्मा सर्वपीठिकाम फलबोध सायुध वाहनाय ओं लक्ष्मीनारायण पूजा कर्म होम करिष्यामि। ओं श्री विष्णवे नारायण नमः। विष्णु तस्सोद्ध पौष मासे शुक्लपक्षे भास्करे पौष मासे शुक्लपक्षे भास्करे दशम बैंक तीर्थ सावर्ण गोत्र चयन गांगुली देव शर्मा सर्वप्रीतिकाम फलबोध सायुध वाहनाय लक्ष्मीनारायण पूजा कर्म होम करिष्यामि। ओं श्री विष्णवे नारायण नमः। वामे तस्यां गन्धाधिपये भो नमः। एते गन्धपुष्पे सर्वे भो देवी भो नमः। ओं नारायण विष्णवे नमः। ह्रीं श्रीं देविकायै नमः। एते गन्धपुष्पे सर्वे भो देवी भो नमः। एते गन्धपुष्पे ओं विष्णवे नमः लक्ष्मीनारायण नमः। एते गन्धपुष्पे ओं विष्णवे नमः। इदं गन्धदानं दूरदर्शं नित्यपुष्टं करिष्यामि। ओं विष्णवे नमः। ह्रीं श्रीं देविकायै नमः। ओं वामे तस्यां गन्धाधिपये भो नमः। एते गन्धपुष्पे सर्वे भो देवी भो नमः। ओं देवीते विष्णवे नमः। ओं भास्वते विवस्वते ओं कर्मदायिने सुचये कर्मदायिने जगत सावित्रे ओं देवीते विष्णवे नमः। इदं अर्घ्यं ओं श्री सूर्याय नमः। ओं जवाकुसुम महाद्युते सर्वपापं नमस्मे दिवाकरम्। ओं
সূর্যায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ইদং সচন্দন গন্ধপুষ্পং শ্রী সূর্যায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওম শ্রী সূর্যায় নমঃ ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ নমো জবাকুশমশঙ্কাশং কাশ্যপ্য মহাদ্যুতিং ধন্তারিং সর্বপাপং অনতস্মি দিবাকরং শ্রী সূর্যায় নমঃ ইদং আভরণী দ্রব্যায় সিন্দুর তিলকং ওম হ্রিং লক্ষ্মীনারায়ণ নমঃ ইতে গন্ধপুষ্পে ওম বিষ্ণবে নমঃ ইদং আভরণী দ্রব্যায় সিন্দুর তিলকং ওম হ্রিং জয়ায় নমঃ ওম বিষ্ণবে নমঃ ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ হ্রিং সিং দেবিকায় নমঃ মামে তস্যাং গন্ধা দিব্যে দেবায় ওম শ্রী বিষ্ণবে নারায়ণ নমঃ হ্রিং সিং দেবিকায় নমঃ মামে তস্যাং গন্ধা দেবায় ইদং সচন্দন গন্ধপুষ্পং সৈদং সচন্দন গন্ধপুষ্পং ওম বহুরূপায় শ্রী বিষ্ণবে নারায়ণ নমঃ সম্প্রদানায় নৈবেদ্যং ভোগদ্রব্য নিবেদন সম্প্রদানায় ইদং দেবীত্বং লক্ষ্মীনারায়ণ নমঃ ইদে গন্ধপুষ্পং লক্ষ্মীনারায়ণ নমঃ ইদং পরমান্নং ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ ইদং শর্করা দ্রব্য মিশ্রিতং নানা দ্রব্য সমন্বিতং ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ হ্রিং সিং দেবিকায় নমঃ বামে তস্যাং গন্ধা দিব্যে দেবায় ওম শ্রী বিষ্ণবে লক্ষ্মীনারায়ণ নমঃ ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওম হ্রিং নবগ্রেভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে আদিত্যভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে সর্বেভ্যো দেবীভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে বায়বে নমঃ এতে গন্ধপুষ্পে কল্পবৃক্ষায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে দশ দিকপালাভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে দশ দিকপালাভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে অনন্তায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে অগ্নিং বাস্তুদেবতায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে সর্বেভ্যো দেবীভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে সর্বেভ্যো দেবীভ্যো নমঃ নমঃ সর্বমঙ্গলং মঙ্গলং শুভং নারায়ণং নমস্কৃত্যং দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওম মাঘ ভক্তবলায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ক্ষেত্রফলায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে দ্বাদশ ফলাত্মনায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে বায়বে নমঃ এতে গন্ধপুষ্পে কুর্মায় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওম সর্বেভ্যো দেবীভ্যো নমঃ এতে গন্ধপুষ্পে বিষ্ণবে নমঃ ইয়া গচ্ছ ইহা তিষ্ঠ ইহা তিষ্ঠ ইহা তিষ্ঠ নমঃ শরণাগত দীনার্থ হরিত্রাণ পরায়ণে সর্বসাতে হরে দেবী নারায়ণী নমস্তুতে ইদং ধূপদীপন বিষ্ণবে নমঃ ইদং ধূপদীপন ওং দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ ধূপদীপন বিষ্ণবে নমঃ ধূপদীপন দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ ইদং গন্ধাঢ্য সুমনোহরং দেবীত্বং লক্ষ্মীনারায়ণ নমঃ ইদং ধূপদীপন ওং হ্রিং অগ্নি জ্যোতি জ্যোতিষা সর্বে নারায়ণ নমঃ বিষ্ণবে নমঃ ওম দেবীত্বং বিষ্ণবে নমঃ ওম সিং দেবিকা अत्ताधिष्ठान देवित्रं विष्णवे नमः ओम गन्धादेव देवाय विष्णवे नमः ओम विश्वरूपस्य भज्यासि पद्मा पद्मालय शुभे पाहिमां देवी महालक्ष्मी देव्यै नमस्तुते नमः सर्वमङ्गलं मङ्गलं वरदं शुभं नारायणं नमस्कृतं देवित्रं विष्णवे नमः हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश्वर गोपिकानंद राधाकांत नमस्तुते इदं प्रार्थरकं देवी इदं प्राणार्थरकं लक्ष्मीनारायण नमः इदं प्राणार्थरकं विष्णवे नमः नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण हिताय च जगद्धिताय श्रीकृष्णाय गोविन्दाय नमो नमः